छत्तीसगढ़ छत्तीसगढ़िया का, नहीं किसी के बाप का। बस्तरिया मा गाड़ा खूंटा, परदेसिया ला मारा जूता। बस्तरिया मा गाड़ा खूंटा, परदेसिया ला मारा जूता। जनपद सीईओ जीके मिश्रा मुर्दाबाद। मुर्दाबाद, मुर्दाबाद। जनपद सीईओ जीके मिश्रा मुर्दाबाद। मुर्दाबाद, मुर्दाबाद। जिला प्रशासन मुर्दाबाद। मुर्दाबाद, मुर्दाबाद। जिला प्रशासन मुर्दाबाद। मुर्दाबाद, मुर्दाबाद। कांग्रेस सरकार मुर्दाबाद। मुर्दाबाद, मुर्दाबाद। भूपेश सरकार मुर्दाबाद। मुर्दाबाद, मुर्दाबाद। छत्तीसगढ़ महतारी के अपमान नहीं सहन। नहीं सहन, नहीं सहन। छत्तीसगढ़ महतारी के अपमान नहीं सहन। नहीं सहन, नहीं सहन। बंद करो, बंद करो। छत्तीसगढ़िया मन के अस्मिता के साथ खेलना बंद करो। बंद करो, बंद करो। छत्तीसगढ़िया मन के अस्मिता के साथ खेलना बंद करो। बंद करो, बंद करो। परदेसियावाद मुर्दाबाद। मुर्दाबाद, मुर्दाबाद। परदेसियावाद मुर्दाबाद। मुर्दाबाद, मुर्दाबाद। बस्तरिया में गाड़ा खूंटा। परदेसिया को मारो जूता। बस्तरिया में गाड़ा खूंटा। परदेसिया को मारो जूता। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। रामपुर चौकी आए हे। रामपुर चौकी आए के विषय ये हे कि अभी कुछ दिन पहली छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति के स्थापना रामपुर आईटीआई चौक में किए गे। वो मूर्ति ला यहाँ के जनपद सीईओ मिश्र करके बोलथे, ओकर द्वारा छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति ला तोड़ के अन्यत्र कहीं ले जाके रख दिए गे। चूंकि ये छत्तीसगढ़ के अस्मिता और आत्मसम्मान के विषय हे, ओला, वो मिश्र ला, जनपद सीईओ ला ये पता होना चाहिए कि छत्तीसगढ़ महतारी करोड़ों छत्तीसगढ़िया के आत्मसम्मान और स्वाभिमान के प्रतीक हे। मैं बताना चाहूँ कि वो सीईओ के द्वारा पूर्व में वहाँ एक सरकारी भवन रहिस हे और सरकारी भवन ला बगैर कोई डिसमेंटल ऑर्डर के तोड़वाए गिस और ओला अपन पैसा से ईंट और बालू वहाँ गिरा के व्यक्तिगत कब्जा करे के नियत से ये काम किए जात रहिस हे। छत्तीसगढ़िया क्रांति सेना ओमा रोक लगाइस और चूंकि ये छत्तीसगढ़ की जमीन जो भुइयां हे, ये संपूर्ण छत्तीसगढ़िया मन के, काबर कि बोले जाथे कि जो जमीन सरकारी है, वो जमीन हमारी है। ये तर्ज मा छत्तीसगढ़िया समाज छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति की स्थापना पूरा विधि सम्मत और पूजा पाठ के करके वो स्थापना करे गे रहिस हे, परंतु रातों रात प्रशासन से मिलके, प्रशासन के मिलीभगत और कुछ परदेसिया टंगिया के पेट भी हे, ओकर शामिल हे, ओमन से मिलके छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति ला उठा के अन्यत्र कहीं फेंक दिए गिस। और एकर बाद संपूर्ण छत्तीसगढ़िया समाज एकर से बहुत दहात हे, ओकर आर्थिक, सामाजिक और जो भावना ओकर ठेस पहुँचे हे, ओकर से संपूर्ण छत्तीसगढ़िया समाज आहत हे। हम एकर घोर निंदा करत हन और एकर निंदा करत हुए आज रामपुर चौकी में ओकर ज्ञापन सौंपे आयन। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। लगातार पूरा छत्तीसगढ़ में, हमर कोरबा जिला में बाहरी परदेसिया मन आके अपन छत्तीसगढ़ के सरकारी भुइयां ला कब्जा कर करके अपन सामाजिक भवन बनात हे, अपन देवता धामी ला स्थापित करत हे, जमीन ला कब्जा करके घर दुआर बनात हे। इही तारतम्य म सरकारी भुइयां ला ये जनपद सीईओ जीके मिश्रा द्वारा व्यक्तिगत लाभ के लिए अपन खीसा के पैसा गला के अपन घर बनाए बर कब्जा करत रहिस हे। वो सरकारी भुइयां ला, छत्तीसगढ़ के एक एक इंच भुइयां छत्तीसगढ़ के, वो छत्तीसगढ़ी भुइयां, छत्तीसगढ़ के भुइयां ला, सरकारी भुइयां ला सुरक्षित करे बर, संरक्षित करे बर छत्तीसगढ़िया क्रांति सेना 4x4 के भुइयां म छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति विधि विधान से पूजा करके स्थापित करिस। लेकिन ये जिला प्रशासन, ये जनपद सीईओ जीके मिश्रा परदेसिया के फर्जी बात म आके हमर 2.5 करोड़ छत्तीसगढ़िया मन के स्वाभिमान, ओमन के धार्मिक आस्था ला ठेस पहुंचाए। मैं पूछना चाहूँ ये कांग्रेस सरकार से, छत्तीसगढ़ के भूपेश सरकार से, अउ ये जिला प्रशासन से, सैकड़ों हजारों नोटिस आप मन के पास खड़े हे, पड़े, इहाँ के भुइयां ला जो कब्जा करे हे, औद्योगिक भुइयां ला, इहाँ के पुलिस विभाग के भुइयां ला, इहाँ के सरकारी भुइयां ला बाहरी परदेसिया मन चपक के अपन घर दुआर, सैकड़ों मंदिर बना बना के इहाँ हमर छत्तीसगढ़ के भुइयां ला कब्जा करत हे। मैं पूछना चाहूँ, का 2.5 करोड़ छत्तीसगढ़िया मन के मान सम्मान, स्वाभिमान ला ध्यान में नहीं रखिस हे मन? 4 बाई 4 के छत्तीसगढ़ महतारी के जो चौरा बने रहिसे, ये जिला प्रशासन 24 घंटा भी नहीं लगिस। मैं छत्तीसगढ़िया समाज ला बताना चाहूँ, 24 घंटा भी नहीं लगिस, घंटों भर में एक्टिव हो गए। तोड़ू दस्ता आ गए नगर निगम के, परदेसिया महापौर, यहाँ महापौर हवे बिहारी, यहाँ के जय सिंह मारवाड़ी, यहाँ विधायक हे, राजस्व मंत्री, एकर पेट म खुजली चालू हो गए कि छत्तीसगढ़िया मन जागत हे कहिके। आप ला बताना चाहूँ, यहाँ के चौक चौराहा म अग्रसेन मूर्ति चौक बन सकत हे, अग्रसेन महाराज के चौक बन सकत हे। पूर्वांचल समिति के मन बड़े बड़े भुइयां ला कब्जा करत हे। अरे, ये जिला प्रशासन ये बात कहत रहिस हे कि छत्तीसगढ़िया क्रांति सेना भुइयां ला कब्जा करत हे। मैं पूछना चाहूँ जिला प्रशासन के कब्जा काला कथे? कब्जा हम आप मन ला बताबो, अउ जिला प्रशासन ला कब्जा ला तोड़े ला लगही, नहीं तो आने वाला समय में छत्तीसगढ़िया क्रांति सेना अउ छत्तीसगढ़िया समाज के चेतावनी हे कि संपूर्ण क्षेत्र में जो बाहरी परदेसिया मन बड़े बड़े सरकारी भुइयां ला कब्जा करके यहाँ भवन, घर दुआर बनाए हे, ओला नेस्तो नाबूद कर दो अपन स्वयं डिसमेंटल आर्डर निकाल के, नहीं तो छत्तीसगढ़िया समाज हजारों लाखों के भीड़ में रोड में उतरही अउ वो कब्जा ला तोड़ही अउ परदेसिया मुक्त करही अउ छत्तीसगढ़िया मन ला सौंपही। जोहार छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ महतारी की जय। जिला प्रशासन के मिलीभगत से छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति ला अन्यत्र जगह हटाए गे हे। एकर मतलब छत्तीसगढ़िया क्रांति सेना का रणनीति बनात हे आगे के, एकर बारे में विचार। जिला प्रशासन ला छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सीधा सीधा आवेदन, निवेदन अउ चेतावनी हे कि एतके तत्परता से अगर आप ला काम करना हे तो ये बाहरी परदेसिया मन यहाँ कब्जा करे आके भुइयां ला, आप मन ला सैकड़ों हमर आपके पास दस्तावेज गंवा गे होही, तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना तीर ये बाहरी मन के कब्जा कहाँ कहाँ हे, अउ ये निगम के द्वारा नोटिस भी हावय ओला तोड़े के, लेकिन ओला तोड़े नहीं जात हे। आपन के कोन सगा ए लागमानी ए बिहारी महापौर के, ए परदेसिया जय सिंह मारवाड़ी के, जेकर कब्जा ला तोड़े नहीं जात हे, लेकिन छत्तीसगढ़ म छत्तीसगढ़िया मन 4 बाई 4 के जगह ला अपन अस्मिता ला स्थापित करथे, छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति ला स्थापित करथे, त एमन के पेट म पीरा हो जाथे, एमन के रातों रात अमला जाग जाथे, प्रशासन जाग जाथे। अउ पूरा एसडीएम, तहसीलदार, पटवारी, जिला कलेक्टर महोदय के आदेश पर रातों रात हमर अस्मिता के साथ खिलवाड़ कर दिया जाथे। ये बात ला हमन ला छत्तीसगढ़िया समाज ला समझना चाहिए कि परदेसियावाद जो हावी हे छत्तीसगढ़ मा, वो परदेसियावाद ला खतम करे ला लगही अउ छत्तीसगढ़ियावाद स्थापित करे ला लगही, तब जाके छत्तीसगढ़िया मन के राज आही। जोहार छत्तीसगढ़! जोहार छत्तीसगढ़! जय छत्तीसगढ़! जय छत्तीसगढ़!